है पूजवा के आगे घेरसन छौड़ी के कहीं ना भागे रे कौन रंगी पहिले है पूजवा के आगे घेरसन छौड़ी के कहीं ना भागे आज तो बच के कहीं ना जाई आज तो बच के कहीं ना जाई डांडो सब ऊपर रे इमाल बिया कजली से सुपर रे बजा दस बम बम बूफर रे इमाल बिया कजली से सुपर रे बजा दस बम बम बूफर रे रंग के ले लसन मर कौन रंग ऊपर कौन रंग कमर रे सुना तरसन पारी रंग के ले लसन मर कौन रंग ऊपर कौन रंग कमर सिल भइल बाटे एकर जवानी सिल भइल बाटे एकर जवानी गजब के एकर रे इमाल बिया कजली से सुपर रे बजा दस बम बम बूफर रे इमाल बिया पूजावा से सुपर रे बजा दस बम बम बूफर रे मौसी के घर से आवत रहे राजकिशोर शर्मा से लगवावत रहे सुना सोनिया रे मौसी के घर से आवत रहे राजकिशोर शर्मा से लगवावत रहे राइटर नूरालम डलले बाबीचे राइटर नूरालम डलले बाबीचे करता लसल लसरे इमाल बिया सिवनिया से सुपर रे बजा दस बम बम बूफर रे इमाल बिया अंतिमुआ से सुपर रे बजा दस बम बम बूफर रे घेरसन घेरसन